के भई एक आदमी बड़ो विद्वान हो, प्रेमी सज्जनों, ध्यान देर सुणबा की बात है कि पढ़ाई में और गुणाई में फर्क हुवे। एकला पढ़बा हूँ क्यूं कोनी हुवे, बिण गुणावे नहीं ने, जते बीको कोई मतलब कोनी। सत्संग में बैठा, सत्संग में भजन सुणां, अगर बां पर मनन नहीं करां, अमल नहीं करां, तो बीको कोई मतलब कोनी। तो बात है पढ़ाई की और गुणाई की। एक आदमी बड़ो विद्वान हो, और विद्वान अतो जोर को हो कि सारो गांव कोई भी प्रश्न उलझ जातो तो बिण जार पूछ्या करता, बींकनो अर्थ कराया करता। और अर्थ कांई कि जियां सूरदास जी जत्ती भी चीजां बणाई है ने, बांने हर कोई आदमी समझ कोनी सके। सूरदास जी कियो, अजा सहेली तास रिपु ता जननी भरतार, ताके सुत के मित्र को भजिए बारंबार। सूरदास जी कांई कियो कि अजा सहेली तास रिपु, अजा नांव कांको है? बकरी को। बीकी सहेली कुण है? भेड़। ता रिपु, बी भेड़ को दुश्मन कुण है? भरूंट। ता जननी, बी भरूंट की जननी कुण? आ धरती। ता पति, ई धरती को पति कुण है? इंद्र। ताके सुत के मित्र को भजिए बारंबार। इंद्र को सुत कुण हो? अर्जुन। अर्जुन को मित्र कुण हो? कृष्ण भगवान। अब बात तो भजबा ई की तो की है, पण कठे छेळियां, कठे बकरड़ियां, कठे ललड़ियां, कठे भरूंट, कठे धरती। आटा खोली घाल दी। तो कहवे, वो ई तरीका का अर्थ करया करतो, अत्तो विद्वान हो। अब बीके बेटा जलम्या चार, चारूं ही महामूर्ख। जणा वो विद्वान मन में विचार कर्यो कि तेरा भला हो जाए, आपणी तो पंचकोशी के मायने पैठ बहुत जोर की ही, पण ए बेटा तो सगळी धूळ में रळासी। जणा वो मन में विचार कर्यो कि अन जे हुवे तो आपां काशी जी पढ़बा घाल द्यां, बठे की शिक्षा बहुत जोर की है। अब चारूं बेटा ने कांई काशी जी पढ़बा घाल दिया और प्रेमी सज्जनों, पढ़ लिख कर डिग्रियां हासिल करी। पढ़्या जको अत्ता जोर का पढ़्या, थाने कांई बताऊं, बडोड़ो ही बडोड़ो बेटो तो बण्यो वेद। वेद याण को बण्यो कि नाड़ी देख कर बता दे कि तू कद मरसी। जणा देखो, डिग्री हासिल करबा में बाकी कोनी छोड़ी है। दूसरा नंबर को बण्यो तांत्रिक, अतो जोर को तांत्रिक बण्यो के मरेड़ा ने जीवता कर दे। तीसरा नंबर को पांडित्य क्रम के मायने डिग्री प्राप्त करी कि जद विधि विधान सूं बैठ र वो वेदी पर मंत्र उच्चारण करे तो कह देवता ने बठे आणू ही पड़े। चौथा नंबर को बण्यो हलवाई, के जद वो भोजन बणावे तो कह खाबा की खातर देवता के डांग बाज जाए। अब प्रेमी सज्जनों, चारूं जणा डिगड़ियां ले और एक चौधरी ने बतळायो। चौधरी जी ने कहबा लाग्या, बोलो, थे थाकाळी नारा गाड़ी हूं म्हाने म्हाकाळे गांव छोड़ र आओ, जणा कत्तो किरायो लेवो? देखो, पढ़ाई में और गुणाई में कांई फर्क हुवे। चौधरी जी, नई तो गाड़ी ही, नयो बैल हो और किरायो बहुत लियो, चारां ने बैठा लिया। अब चाल्या है, जेठ को मनो हो, धर कूचां धर मजलां, चालता चालता कहवे जंगल में पहुंच्या। तो पहल्यां का जमाना में कहवे गाड़ी होती एक ओदण की, दो नारा जूपता। अर बीके ओदण के चारूं मेर लोह का बंगड़ लगायड़ा हुवे, पोरो लोह जड़ेड़ो हुवे बी गाड़ी के। आज भी लुहारां के लाजिया बियाण की गाड़ियां घणी ऊभी है। तो कहवे बडोड़ो ही बडोड़ो बेटो हो ने जको वेद की डिग्री हासिल करी, बीको हाथ अड़गो कठे? बी ओदण के। अर बो गरम लोह होयोड़ो हो तावड़ा के मायने। अब वेद जी महाराज कहबा लाग्या, अरे इस गाड़ी के तो 90 डिग्री बुखार चढ़ गई। देखो डिग्री कत्ती जोर की हासिल करेड़ा, पण डिग्री आ ई करेड़ा के जठे ताव दीख जाए बठे 90 डिग्री है, बिना कोंटा गाड़ियां के बुखार कोनी चढ़्या करे। तो बोलो, बीमार ने परेशान करणो ठीक कोनी, इने आराम की जरूरत है, इने कोई दवाई दारू देस्यां। चौधरी बड़ो दिमाग आळो, पढ़ेड़ो तो कोनी हो, पण दिमागी बहुत हो, मन में विचार कर्यो, हे सांवरा, ए कां की डिग्रियां हासिल करी, ओ तो गाड़ी के बुखार चढ़ा दी। ना चौधरी बोल्यो, कोई बात कोनी, गाड़ी के चढ़गी तो म्हारी गाड़ी, थांको कांई ले, थाने थांकाला गांव छोड़ आस्यूं। जब तीन और आ गेला ने भाई बोल्यो, भाई जी के जिकी सुणीजे कोनी के बहुत जोर का वेद है, ठाडा को डोको डांग फाड़ राले। अब प्रेमी सज्जनों, केवे गाड़ी ने छैया में खुला दी। और 2 घंटा बाद में वेद जी जार बोल्यो, मैं औरूं नाड़ी संभाळूं के कोई फर्क पड़्यो, कोनी पड़्यो। जार देखे गाड़ी बिल्कुल ठंडी, छैया के मायने खोलबा सूं ठंडी होगी, जूम कम होगो, ता कम करो। अब कह वेद जी कहबा लाग्या, ओदण पकड़ रे बोल्यो, 90 डिग्री से 0 पर आ जाणा, इसका मतलब तो गाड़ी तो खत्म है, मरगी गाड़ी। चौधरी मन में विचार कर्यो रे, तेरा भला हो जाए, अल्लाह गाड़ी ने मार गेरी है तो। अब प्रेमी सज्जनों, सागे जको पांडित्य क्रम की डिग्री लियोड़ो बो बोल्यो, म्हारा गुरु को मने पाणी हाथ में देर सोगन कढ़वायोड़ी है कि थारे सामने अगर कोई मर जाए ने तो बीको दाग दिराबो थारो पहलो धर्म है। बोल्यो, गाड़ी को तो दाग दिरास्यूं। चौधरी मन में विचार कर्यो रे, तेरा भला हो जाए, तू किराया ने रोवे, ए बाळसी गाड़ी। पण बे चार, चौधरी एकलो करे कांई। प्रेमी सज्जनों, एक मुलडो पड़्यो, गेर गाड़ी ने ऊंधी रे लापो लगा दियो, गाड़ी बाळ गेरी। पण चौधरी जी बोल्यो, देखो, थाने थांकाला घरां पैदल जार छोड़ राबो मंजूर, बाकी किरायो कोनी छोड़ूंला मैं, बोतेड़ तो किरायो लेसूं थां कनूं। चौधरी मन में विचार कर्यो, पढ़ेड़ा तो है पण गुणेड़ा कोनी। आगे चाल्या, बे दो ही तो पोत दे दियो, वेद जी तो बियावाणी दे दियो गाड़ी ने मारबाळो, और बो पांडित्य क्रम में हो जको गाड़ी ने बाळ दे दियो आपड़ो। आगे चाल्या, शाम होगी, जणा भूख लागी, जणा बोल्यो भोजन बणावां। अब बांके सागे जको तीसरा नंबर के मायने हलवाई की उपाधि लियोड़ो डिग्री। बिने बोल्यो, भाई तू भोजन बणावे जणा देवता के डांग बाज जाए खाबा की खातर, जको इयाण को भोजन तो बणाजे मत, कठे देवता खा जाए और आपां रह जावां, थोड़ो हळको बणाजे। अब मोल को ही घी ल्याया, मोल को चून ल्याया। अब हळको बणाबा का चक्करां में, माड़ो बणाबा का चक्करां के मायने पाणी ज्यादा गेर दियो सीरा में। अब वो सीरो तो बण्यो कोनी, वो तो गळवाणी बणगो जको खड़बड़ खड़बड़ करे। बो बोल्यो, म्हारा गुरु को मने पाणी हाथ में देर सोगन कढ़वायोड़ी है कि जको नाज खड़बड़ खड़बड़ करे बिने कदे ही नहीं खाणो, जको नाज खैस फैस खैस फैस करे बिने खाणो। अब खसफस करे सीरो और खड़बड़ करे राबड़ी। जणा वे दो तीन एक और भाई गेला ने बोले, एक तगारी रेत की गेर दियो। देखो पढ़ेड़ा है। चौधरी मन में विचार कर्यो रे, तेरा भला हो जाए, गाड़ी बाळी जकी कोई बात कोनी रे, बुखार चढ़ाई तो कोई बात कोनी, अब भूखा और मारसी, में रेत गेरसी। जणा चौधरी बोल्यो, म्हारे गुरुजी हा जाट रूप जी, बे एक ही बात किया करता कि जको नाज खड़बड़ खड़बड़ करे बिने ही खाणो, खसफस करे बिने कदे ही नहीं खाणो। तो बार तो राबड़ी आळी जी है जको मने तो ही बाटका में काढ दियो और बाकी थे खसफसाट कराता रो थांको। चौधरी जी तातो तातो कढ़ार खाबो चालू कर दियो, बिने ठा हो के बारे रेत गेरिया पछे आपणा ईंट एड़ता मूं पांती लेला। चौधरी जी तो खाय खूर सोयगो, अर बे रेत रात गेर नक्की कर दियो काम ने, भूखा ही सोयगा, दिन उग्यो और पाछा चाल्या। अब बच्यो कुण? बो तांत्रिक जको मरेड़ा ने जीवतो कर दे। जंगल में एक नार मरेड़ो पड़्यो, बिने देखर बो कहबा लाग्यो, अहो भाग मेरा, कता जोर का भाग है। ओ राष्ट्रीय पशु है, आंकी इयां ही कमी चाल री है अभयारण्य के मायने, इने जीवतो करस्यूं। चौधरी मन में विचार कर्यो रे सांवरा, आने समझाबो और ऊंट ने टैक्सी में घालबो बराबर है, समझला कोनी है तो चारूं ही महामूर्ख है। ई नार ने जीवतो करसी अर आंको बाप खड़्यो तो ही सगळा ने खासी। पण ए समझला कोनी है, पढ़ेड़ा तो है बाकी गुणेड़ा कोनी है। चौधरी जी तो लेन आरा आवड़ी दो आवड़ी आंतरे चले गयो और जार प्रेमी सज्जनों एक पेड़ के ऊपर चढ़ गो। अर बे चारूं जणा बैठ्या, एक सरजीवन मंत्र को लोटो तैयार कर्यो, अर बी जळ को छांटो दियो बी नार के, अर नार खड़्यो हुयो, जो चारूं हुंकारा के सागे ही जीव निकळ गो। नार की हुंकार सुणी, चारूं हुंकारा के सागे जीव निकळ गो। अब नार असली सिंह वे जको मरेड़ा ने कोनी खाए, जत्ते सांस चाले जत्ते खाए। सिंह तो चल्यो गयो मरेड़ा ने सूंघर। बो चौधरी जी 2 घंटा बाद में उतर आयो। अर मन में विचार कर्यो, चारूं मरेड़ा पड़्या, हे भगवान, ए तो मरिया जियां मरिया, किरायो लेर मरगा, अब करां तो कांई करां। पण चौधरी जी दिमाग आळो हो, पढ़ेड़ो दरी कोनी हो। मन में विचार कर्यो रे, लोटा में पाणी पड़्यो है, नार के छांटो देबा हूं नार जीवतो होगो, कांई ठा आंके छांटो दे दियां तो ऐ ही जाए, हाल बिगड़्यो कांई पाणी को। चौधरी जी कांई कर्यो, बी लोटा आळो पाणी लेर बांके चारां के छांटो दियो। अर बे बैठ्या हुयार। जणा चौधरी जी बोल्या, बोल्यो, थे हाल पढ़्या ही हो, गुण्या कोनी हो, डिग्रियां हासिल करबा हूं कांई हुवे? थे पढ़ाई ने गुणाई कोनी है, नार ने जीवतो करे तो पींजरा के मांयने बड़र पछे छांटो देवे, जणा जार सुरक्षा हुवे। थे माळो किरायो मने ठूं ही दे द्यो। जो मैं तो माळा घर पकड़ ल्यूं और बोल बाल्या थे पकड़ ल्यो थांकाळा। जणा कवि कहवे, गंग कहे सुन साही अकबर, मूर्ख मित्र कियो न कियो, क्योंकि मूर्ख हुवे जको कतो ही कुछ भी पढ़ जाए, लिख जाए तो आप आळी बरतायां बिना नहीं रहवे। बोल रामसा पीर की। किमि गंग तरंग प्रवाह चले। जब कूप को नीर पियो न पियो, जिनके हृदय रघुनाथ बसे, तिन और को नाम लियो ना लियो। कर्म संयोग से सुपात्र मिले, कुपात्र को दान दियो न दियो। गंग कहे सुन साही अकबर, मूर्ख मित्र कियो ना कियो। देखो, मूर्ख हुवे ने तो मूर्ख तो मूर्ख ही हुवे। जे कत्तो ही ओहदो या कोई डिग्री हासिल हो जाए तो वो मूर्खता तो बा पल्ले ही रहे।